ये 10 के धनिया दे। वही 10 के धनिया दे दे। ये 10 के धनिया कोन मांगिस हे? बोलो। आज का हे? बकरा भात। हाँ, प्रसाद खाए बर आबो। तो संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के बाजार वाला वीडियो में। अउ बहुत खुश हन, एकर कारण आप मन ला बताबो कि आज थोड़ा से सब्जी ह बने रेट में बिकत हे, अच्छा प्रॉफिट मिलत सब्जी में। अउ ज़्यादा आए नहीं हे, सब्जी ज़्यादा आए नहीं हे वाला बात नहीं कहंव मैं ह, कि जेन आइटम हम लाएन ना, वो ह बहुत कम हे। बंधी भाजी आज एक दू जगह हे, गोभी, अच्छा वाला गोभी दुए जगह हे, गंवार एके जगह हे। तो ये हे कि मौका के फायदा कभी-कभी मिलथे ना, उसने उठावत हन। तो हाव, हाव, झोला देवत हूँ। भीड़ हे ना बहुत जल्दी। हाँ ले, आलू 20 रुपये नोनी, 20, 20। गोभी 40 रुपये किलो। गोभी संगवारी हो, एक नंबर गोभी लाए हन ए दे, एक नंबर वाइट, अउ 40 रुपये किलो बेचत हन। बहुत टाइम के वीडियो स्टार्ट करने वाला रहेंव, मगर भीड़ हे ना, जब से हमन सामान लगाए हन तब से भीड़ अतका हो गे। मुनगा हे, मुनगा म अच्छा खासा जूरी, बंधी भाजी कोई भी ले, एक ठो 20 रुपया। निकाल ले, एक एक किलो ले ज़्यादा हे। तो बता देथन आप मन ला, 20 रुपया एक नग बेचत हन बंधी भाजी, 40 रुपया किलो गोभी, आधा किलो 30 के गंवार, वो तो लागे। हाँ, टमाटर 10-15, मुनगा 20 रुपया पाव, करेला 15 रुपया पाव, गंवार एक पाव। संगवारी हो, थोड़ा से, हाँ ले, एला लगा। हाँ। संगवारी हो, थोड़ा से लेट हो गेन कैमरा लगाए में, काबर कि भीड़ ह कम होवे नहीं करत रहिस हे, वो अभी भी भीड़ हे, देख सकत हो। बंदी 20 रुपया के एक ठो। का दाम? किलो में ले ला, कहीं नहीं, एक किलो ज़्यादा हे। पाव मुनगा। का, का? नहीं हे मोटा माता, ये कम आथे वजन में। अब 5 के धनिया दे बेटू। 5 के नेंगहा आही, नेंगहा। एक साग के। गोभी 40। हाँ, हाँ। आलू 20 रुपया। 3 पाव हे बॉस, आधा किलो करो। हाँ। एक ठो बंधी। 10 के। मिर्चा 20 रुपया पाव। एक पाव। 20 रुपया पाव मुनगा। 20 रुपया पाव। कतेकन लगही तेमे मिर्चा? 20 के दव ना मिर्चा। 10 के। चुचुटिया 20 के पाव। एक जूरी जरी दिखा तो। आज महंगा हे आज सब। दिखा ना, चेक कर। दे दे धनिया, मिर्चा। दाओ। दाओ, हाँ, हाँ। एमे काटो बड़े। हाँ, कोई भी ले एक ठो निकाल ले, एक किलो ले ज़्यादा हे वो। 1.5 किलो के लगभग हे। हाँ, कतका? एक पाव अदरक। हाँ। एक पाव मुनगा। हाँ। अउ 10 के मिर्चा। हाँ। मिर्चा, 5 के धनिया। 5 के धनिया। 70। ये 20 रुपये पाव। अउ कुछ करेला 15 रुपये पाव। कतेकन? ते कहाँ चले? गोभी 40। 20 रुपये। करेला 15 रुपये पाव। लेन देना, देखो वीडियो में सबको। हाँ, कैसे कहा था तू बताओ। हाँ। हमन आहन ब्लॉग में, ऐसे कहा। कौन है? हाँ। हाँ, आज ये जंवारा वाला वीडियो बनाए ना, तेमे कहा तो है ना, नोनी? कतेकन दव? 6 किलो कराओ। अभी छह ठंडा डाल डाली हो। एडिटिंग बचे हे अभी ओकर तो। टमाटर 20 रुपया। कितना रुपया? 40 रुपया ना? हाँ। 1 किलो बस। 1.5 किलो है। वो दे दे छोटे ल। अब ज़्यादा वाला बर 5 कम देबे, 6 किलो डाल छोटे। ये महंगा हे, 40 बेचत हन आज। हाँ। 1 किलो। ये तो ये हरे। हाँ। माटी हे। ए ह कम आवत एक कन। ए ह अतके कन कम आवत, दू चुचुटिया डालहूँ तो 1 किलो। एला डालो ना। एला दे हे 30 हवे, काय करूँ? किलो दे। हाँ। 300 हो गए। लेके जाना सेमी। 1 किलो। 20 के दे। भाभी, मुनगा। कोहड़ा कोन मांगिस हे? हाँ, हाँ, लेन बन जे। हाँ। भांटा लेबे? 20 के देव नहीं मुनगा। वही दे। 100 देव ना? चुचुटिया 20 रुपया पाव। का दो छोटी? सिंगी भांटा नहीं। करेला 15 रुपये पाव। एक पाव अदरक, 10 के अदरक। हाँ। हाव। ये 10 के धनिया दे। वही 10 के धनिया दे दे। ये 10 के धनिया कोन मांगिस हे? बोलो। कैच दे। ए ना, एला निकाले हों तहन ढोली से। का का हे? मैं ले हंव, एकर कले ओ धावे। सेमी 10 रुपया पाव काकी। हाँ ले। कतना कर दे? एक पाव। का का हे? ये 10 के धनिया तो रे। आधा किलो काकी। 20 रुपया किलो। टमाटर 20। होई। करेला 15 रुपया पाव। 20, 30, हाँ। अभी 40, 50। तो संगवारी हो, एक नंबर हे आज के जेन बाजार हे ना, 20 दीदी। जबरदस्त हे। काहे कि हर चीज के अच्छा खासा प्रॉफिट मिलत हे अभी तक भाई। बाकी बाद में जेन शाम के बेरा जेन होही तेन होही, शाम के बेरा जैसे होही। मुनगा निकाले लगी हुई। हाँ, मुनगा निकालत हे, निकाल। टमाटर 20। टमाटर 20 दीदी। हाँ। हाँ। ओ जरी हमर हरे ले हन। सिरा गयो। कोन जाना? के रुपया की थे? कैसे 100 लगा दे हो भैया हो? अरे ठीक ठीक। लेट आया होगा, लेते हो तो अभी अब समय ही हो गया ना। कई कैरेट लावे, बगरा के बेची त बेच। बगरा के बेच डरते, जब मान लो मही लेगहूँ बेचे बर, त एक कैरेट ल उलदना त दिक्कत। टमाटर आए संगवारी हो, तो देखे ल गे रहे हों कतका पन हे, ऐसे कहिके मतलब तो नहीं है ढंग ढंग, 100 रुपया कैरेट कहाथे, पूरा लूज। तो अभी मैं बतात रहे हों आप मन ला हमर बाजार के हाल चाल कि एक नंबर रिहिस हे अभी तक, अउ अभी समय हो हे 1 मिनट बाकी हे 6 बजे बर, अउ थोड़ा से अब रुझान ह कम हो गए। तो अभी जेन हे ना डाउन कर दे हन रेट मन ला। हव जी, अभी मुनगा ला कर दे हन 15 रुपया पाव, काबर कि जतका अच्छा वाला रिहिस ना वो छटा के बीच। का दंव काकी? गोभी ल दंव? अउ कहीं लेना हे? तो देख सकथो, जतका राटन रिहिस उही बचे हे, अच्छा वाला बिक गे हे। करेला ल 15 रुपया पाव बेचत हन, चुचुटिया 15 रुपया पाव, गोभी हमर सिरा गे, काकी मन ह जंवारा हे ना, परिवार हे हमर, तो गोभी सबो ले लिस, 7, 7.5 किलो हे, बंदी लगभग सिरा गे। चुचुटिया अउ मुनगा के थोड़ा से नहीं, नहीं रखों काका, टमाटर अब बाजार खतम हो गए, अभी रखूँ ना। नहीं, नहीं, वो नहीं रखों, थोड़ा लूज हे ना तुमन। आज एक तोड़े ना, नहीं रखों गा। तो यही बस हे, ये देखो मुनगा क्वालिटी ला, अउ इखरे वजह से मतलब बहुत झन कहि सकथे कि महंगा बेचे आज कहिके। का लगही गा? चुचुटिया 15 रुपया पाव, मुनगा 20 रुपया पाव, आधा किलो 30। फायदा ये होइस कि कोनो मुनगा नी लाए, दुए झन लाए हन, जीजा मन ह बड़े बड़े खिलाड़ी मन आज मुनगा नी लाए हे, काबर कि मुनगा 40 रुपया रिहिस हे, अउ जानत हो कि रोज मुनगा ह 20 रुपया मंडी में बिकय, तो चिल्हर 40 बेचथे। तो करेला 15 रुपया पाव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ। आज का हे? बकरा भात। हाँ, प्रसाद खाए बर आबो। का दों गा? कतेकन? एक पाव गा? एक पाव चुचुटिया देवत हन, 15 रुपया पाव लगा दे हन अब। करेला 15 रुपया पाव, बढ़िया हे करेला। ले गा। हाँ, मुनगा के बात कहँव संगवारी हो, अगर मैं 20 रुपया पाव नहीं बेचतेंव ना, तो मोर पैसा भी खड़ा नहीं होतिस। बार बार इही ल देखात हँव, काबर पूरा मोटा हे, चेड़ा गे, चेड़ा गे। अब मोला कोई टेंशन नहीं हे, पैसा मुनगा म आ गे। संगवारी हो, अभी मोर हो गे छुट्टी, अउ मैं जात हूँ अब खउवा खाए बर, अउ सब्जी जी थोड़ा बचे बचे हे, काबर कि आज बाजार हे ना, थोड़ा ढीला हे, अच्छा से बिक्री नहीं हो हे। मगर जैसे हमन ह कम मात्रा में लाए रहे ना सब्जी, तेकर हिसाब में अच्छा के रुपया बेचत हे? 40, 30? थोड़ा बहुत बचे हे, तेला निपटाही। रखना रही, अउ ये सामने में। ये गुड्डू हे ना, ये दे गोभी ला देवत हे बेचही कहिके, काबर कि एकर कर बहुत सारा अभी गोभी बचे हे। अउ हमर गोभी ह का के वजह से बिकिस हे, काबर कि वो काकी आए रहिस हे, जेकर घर अभी जंवारा के कार्यक्रम हमर व्हाइटनेस अच्छा रहिस हे, तभो बिक जतिस। हाँ, गोभी बिक जतिस, तभो ले अपन थोक में वहाँ कतना कस लेगिस हवे। अच्छा, हाँ, 7.5 किलो लिस। ओ जी, 7.5 किलो लिस। तेकर सेती हरे। वो हर कोई नहीं देख सकय। बंधा ह बचे हे चार ठो, वो भी बिक जही, अभी समय बहुत हवे। गंवार फल्ली बचे हे, मुनगा ज्यादा थोड़ा बताइस दाऊ ह, अभी करेला। ये सब थोड़ा थोड़ा बचे संगवारी हो, ये मन ह बिक जही, ओकर टेंशन ए, गोभी के रुपया ईमानदारी। तो ठीक है संगवारी हो, मैं ह जात हूँ अभी कम लगा देना एकर बच्चा पार्टी बर खउवा ले बर, काबर कि ओमन हम स्पेशल ओकर हे रहिथे भाई। मुनगा 15 रुपया पाव भैया, छांट के लो, देसी मुनगा हे, मिठाई के गारंटी। गारंटी हे एक नंबर। बताही कतका कन ली? तो ये अइसने कर करके, मतलब, पहली शुरुआत में 20 रुपया पाव बेचे हन, मगर का हे कि कम रेट में बेचते ना, तो ओकर से बिक्री ह नहीं होतिस, अउ जो राटन वो निकले ना, वो कवर नहीं होतिस, तेकर वजह से एला रेट में थोड़ा बेचे हन। चले तो हो गए। संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, 7:30 होवत हे, मंडी के तो बाजार ले अभी मैं घर आवत हूँ। ए बेटा, खाए बोकरा साग? नहीं खाए? का साग खाए? आलू, चना, भिंडी, कोहड़ा। आलू, चना, भिंडी, कोहड़ा। मैं दू बार अतना अतना ले हूँ। काला? भात ला। अरे बाप रे। ठीक, ठीक। एक कन ले कौवा खास कि मम्मी कहाँ है वो? हैं? ठीक। ते संगवारी हो, बाजार की बात करन, बाजार ह शुरुआत में अच्छा खासा तेजी रहिस हे, भीड़ रहिस हे, अउ जैसे जैसे समय होइस हे, निपटाए के समय होइस, सस्ता करे के समय होइस ना, तो कोई पब्लिके नहीं रहिस, सब ह काय बर बिहाव, अउ ये दे जंवारा सीजन चलत ना, ओकर सेती नहीं रहिस हे। तो अच्छा करेन कि शुरुआत में ना अच्छा रेट में बेचेन, बने जैसे रेट चाहिए रहिस हे, अउ बाद में अब सस्ता करके बेचना है, कोई लेवइया नहीं है। तो 5 किलो चुचुटिया हर हफ्ता, मतलब एक पैकेट बेच डरव मैं, 15 किलो के आसपास। तो वह 5-6 किलो चुचुटिया बचे हे, 3 किलो मुनगा बचे। मुनगा शुरुआत में 20 रुपया पाव बेच के अच्छा कवर कर डरे हो। पूरा राटन मोटा मोटा ना, 5-6 किलो बचे रही, तेला 40 रुपया, 30 रुपया किलो बेचे मुनगा ला। और बाकी मिर्ची बचे मोर 5-6 किलो हे, अउ का 10 किलो लाए रहे हो, तो मिर्ची वगैरह ज़्यादा नहीं बिकी। अउ कहि सकथन बाजार ह ठीक ठाक रहिस हे, हमेशा ठीक ठाक रहिथे, आज भी रहिस हे। तो आज के वीडियो ला भी समाप्त करत हन, उती जाए लगही बोकरा भात डहन। मैं तो वैसे शाकाहारी हूँ, नहीं खावंव, मगर हमर मन बर दूसरा व्यवस्था है, काबर कि गोतियार हे त अलग से व्यवस्था है, जे नहीं खावे तेकर मन बर। हाँ, शाकाहारी हन बेटा। तो आज के वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस हो तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय श्री।